ए भाई का हो है का हो रोज डे प्रपोज डे किस डे वैलेंटाइन डे हग डे ई कुले का। अरे मर्दवा कुल सब लड़की सन के छुट्टिया बनावे वाला दिन हो। अच्छा समझ लो। हाँ 7 गो दिन बाबे। हाँ हाँ 7 गो दिन के मतलब तरह हम बड़ा बढ़िया समझाते हैं। सुना ठीक बा बताओ। पहलका दिन आवेला रोज डे, हाँ यानी कि लड़की को दिन रोज देवे के बा। हाँ लड़की के रोज दे के हाल चाल लेवे के बा कि हाँ। हमारे से पटे लायक बाड़ी की ना। अच्छा अगर रोज देहलो हाँ आ उ ले लेली हम्म, तो बुझा जी कि पटे लायक बाड़ी। अच्छा, समझ लो। हम्म, तो ओकरा दिया गल तब तम भीतरे भीतरे लगिया के मन में एकदम लड्डू फूटे लगी। अच्छा तो हाँ अगले दिन बात का है। करी प्रपोज डे आई तो प्रपोज डे के दिन का करी कि प्रपोज कर दी। अच्छा तो लड़की के अगर पसंद लड़का बावे हाँ। तो गुलाब के फूल बड़ी पसंद बतावे नु हाँ हाँ तो प्रपोज कर दी। तो कहन ठीक बा। हम्म, ओकर बाद का कही लड़की समझी के तो प्रपोज हो गई। अब लाइन रास्ता कैसे लगावल जाए उ लेवे खातिर हाँ तो सबसे देखो एगो मेन चीज लेवे खातिर तारा छोटा छोटा इन्वेस्ट करे के पड़ेला। अच्छा कौन चीज लेवे खातिर मतलब कुछ पावे खातिर कुछ खोए के पड़ेला। हाँ। ये कहानी सुन ही बाड़ो। तो पावे खातिर कुछ खोवे के पड़ला तो उ का करी कि कुछ खोई पहले हाँ का करी कि ओकर बाद चॉकलेट दे आई। हाँ चॉकलेट खरीद के ले जाके दे दी 50-60 रुपया के हाँ हैं। तो लड़की खुश हो जाए कि बाप रे बाप ये तो हमरा के चॉकलेट देता बड़ा मानत था हमरा की। अब ये सब शुरू में चॉकलेट देवे लागल। अच्छा ओकर बाद सोची कि चॉकलेट दे दे नहीं। अब मान के चलो कि पहले के दिन कुछ दे के कुछ मांग नहीं सकता रहो। हाँ, हाँ, तो इकुली देला के बाद हाँ, हाँ। ओकर बाद एगो डे आवेला टेडी डे। अच्छा तो मतलब चॉकलेट दे देलस ओकर बाद टेडी देवे जाई। अच्छा टेडी दीही टेडी बियर जौन होला ना भलुइया खानी। अच्छा हाँ हाँ भलुइया लइका खेलेला सन हाँ हाँ समझ वे खरीद के दे दी। हाँ। पावे के बाद तो भाई इन्वेस्ट करही के पड़ी। हाँ हाँ पावे के बाद इन्वेस्ट करही के पड़ी। हाँ तो वो कही कि ठीक बा। अब टेडी बियर ले लेलस तो हाँ। फिर ओकर बाद अगले दिन आई तो लड़की कही कि हमने कितना दिन से माने सब चीज होता हाँ। प्रपोज उरपोज तब होइए गइल बा हम्म, लेकिन आज हमने ये कसम खा लेवे के हाँ कि हमने एक दूसरे के साथ ना छोड़ल जाई। अच्छा ठीक बा। इहो बात बा। हाँ तो ओकरा बाद जब कसम खा लियो सन प्रोमिस डे के दिन हाँ। कसम खा लियो सन हाँ। तो लड़का कही कि कसम सम तो सब खाइए लेली। हाँ अब चलो इनकरा से मांगे तो किस अच्छा किस माने चुम्मा ओह चुम्मा मांगी। हाँ तब तो मान के चलो कि तब कसम वसम होइए गइल प्रपोज उरपोज होइए गइल बा हाँ सब लिहन लिहन होते बावे। तो लड़का इतना चीज देले बा हम्म, चॉकलेट देले बा अच्छा टेडी बियर देले बा हाँ। तिनकरा किस देवे में का बा हाँ हाँ किस दे दी हन। अच्छा समझ लो। हाँ हाँ और ओकरा बाद अगला ओकरा बाद किस हो गइल। हाँ ओकरा बाद फिर अगले डे आई हाँ। कौन सी हॉग डे। अच्छा हॉगे वाला डे ना ओह हॉग डे मतलब गले मिले वाला। ओहो हाँ तो हॉग डे आई हम्म, तो हॉग डे के दिन कही कि आओ ना गले मिल लिया। हम्म, हाँ इतना दिन हो गए हमने के 6 दिन हो गए हमने के चलो हाँ हैं हाँ आवे बेरा गले मिल लिया। हाँ तब गले मिल ली हन तो कहीं गले तो मिल रहनी सन तब सब तो होइए गइल। आओ वैलेंटाइन डे के दिन अच्छा समझ लो। तो अच्छा। इतना कुल प्रक्रिया 6 दिन के चलल हन जवन हाँ ई वैलेंटाइन डे के दिन खातिर चलल हन। अच्छा तो इतना कुल प्रक्रिया चलल हन 6 दिन के हाँ हाँ ई कुल वैलेंटाइन डे के दिन खातिर चलल ह अच्छा कि सब चीज देम लेम होई ओकरा बाद कही तो जब अच्छा बुझाइए। तो 7 दिन के अंदर में सब खत्म। खत्म। आ फिर अगला 7वां दिन जान का होला हाँ, अगला 7वां दिन बड़े ब्रेक अरे बाप रे बाप समझ लो। हाँ हम तो ये समझ कुल गए। अंग्रेज सन के प्यार हो। अच्छा हम समझ गए। अंग्रेज सन के कुल प्यार हो हमनी के कुल ना हो यार हमनी के अपना देश में कुल नहीं खे। हाँ ई कुल अंग्रेज कुल अइला सन जौने बेरा दे के चल गेल सन। अच्छा अपना देश में कितना लोग मूर्ख बा ओकरे के ढोता। हाँ। अपना के यहाँ के प्यार होला जो 7-7 जन्म चलेला। अच्छा। जन्म चलेला। हाँ। समझ लो इस 7 दिन में खत्म हो गया प्यार थोड़े बा अपना यहाँ के। हाँ। 7-7 14 दिन में प्यार खत्म हो जाता है। अपना के यहाँ के मतलब 7 दिन नहीं कर प्रपोज कैला सू हाँ, आ जब माने हो गल काम और फिर 7 दिन में के बाद एथी ब्रेकअप कर लेला। यानी 7 दिन 14 दिन के ई प्यार है बाबे। हमनी इंडिया वाला प्यार बाबे यार केरा 7-7 जन्म के प्यार बाबे हो गइल तो होइला ही हाँ हो गइल 7 जन्म तक ले तारा साथ छोड़े के नहीं के। हाँ समझ लो। ना भइल तो ना भइल। ना भइल तो ना भइल छोड़ा चलो हमनी का ठीक बा। हाँ हम समझ हमनी गए। का करे के बा। हाँ हाँ ई बात सही बा। हमनी के अपना बतिया लेनी सन हाँ। जेकरा जवन मन करे करो। हाँ हाँ चलो दूसरा ठीक का बा। दिक्कत बा। ठीक बा ठीक बा। ठीक बा ठीक बा।